जेन मर्द अपन जियत भर दूसर औरत ला सजाए हे, कि जेन मर्द अपन जियत भर दूसर औरत ला सजाए हे, अरे ओखर मरे के बाद म ओखर प्रेमिका के नहीं बल्कि ओखर पत्नी के हाथ के चूड़ी अउ मांग के लाली धोवाए हे, कि हाथ के चूड़ी अउ मांग के लाली धोवाए हे। तोर जीते जी छिना गए ओखर खूबसूरती अउ खुशी, कि तोर जीते जी छिना गए ओखर खूबसूरती अउ खुशी, अउ तोर मरे के बाद भी छा गए ओखर जीवन म उदासी अउ दुखी, उदासी अउ दुखी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं बात करने वाला हूँ, कई ऐसे पुरुष होथे जेन मन ला अपन औरत म बदसूरती नजर आथे अउ पर के ऊपर खूबसूरती नजर आथे। तो भाई मन ला मैं एक शब्द कहना चाहत हूँ, खूबसूरत आप मन के पत्नी भी हे, बल्कि आप मन के सोच बदसूरत हे। अरे आप मन चाहत हो ना तो पत्नी ला बढ़िया अपन शब्द के बाण से सजा सकथा, संवार सकथा, अउ आप मन चाहत हो तो अपन शब्द के बाण से वो पत्नी के खूबसूरती ला बिखरा भी सकथा। संगवारी हो, कई ऐसे औरत होथे ना जेन मन जीते जी अपन पति के प्रेम नहीं पावय, ओमन ना समय से पहली उखर चेहरा, चंडी, ये सब चीज, रंग रूप सब घट जथे। काबर कि आप मन तो दूसर ऊपर फिदा हो। जेन दिन वो लड़की ला शादी बर बिहाव करके आए हो, वो दिन आप मन ला ओखर खूबसूरती नजर नहीं आइस होहय। अब दू चार लइका के महतारी हो जाथे त ओखर खूबसूरती अउ बदसूरती म आप मन ध्यान देथव। ये आप मन के गलत बात हे संगवारी हो। मैं कहना चाहत हूँ, वो खूबसूरती ला ना एक दिन बोल के देखा कि आज मोर चड्डी बनियान ला धोबे का करके, नहीं धोवय। जब धोही त आप मन के पत्नी धोही। वो खूबसूरती बढ़िया ऐश के साथ घर म जाके सोही। अउ एक पत्नी ही हे जेन ह ना, जेने रद्दा ल गे रही हो ना, तेने रद्दा म बैठ के आप मन के वेट करत रही, इंतजार करत रही। चाहे कतको ओखर शरीर ला आप मन दुखी पहुंचा रही हो ना, फिर भी से मोर पति कतना समय आही तो कतना समय खाही करके आप मन के ऊपर चिंता लगे रही संगवारी हो। जियत भर आप मन धन कमा लो, दौलत कमा लो, संगी कमा लो, जवरिया कमा लो, दोस्ती यारी, प्रेमिका, ये सब चीज कमा लो, मगर कोई साथ नहीं देवय। बस एक पत्नी हे जेन ह बुढ़ापा म आप मन के सहारा बनही। एक बार आप मन ये बात म जरूर गौर करव।